माई हो मंदिर में तोहार कैसे सेवक अरदास करेला। माई हो मंदिर में तोहार कैसे सेवक अरदास करेला। कि चली नहीं पाई मंदिरिया में जाई कि रोज उपवास करेला, कि रोज उपवास करेला। माई हो मंदिर में तोहर कैसे सेवक अरदास करेला। माई हो मंदिर में तोहर कैसे सेवक अरदास करेला। कि चली नहीं पाई मंदिरिया में जाई, चली नहीं पाई मंदिरिया में जाई कि रोज उपवास करेला, कि रोज उपवास करेला। माई हो मंदिर में तोहार कैसे सेवक अरदास करेला। माई हो मंदिर में तोहार कैसे सेवक अरदास करेला। कहेली तो से ये माई सुनी ले बुआ रजिया हो या रजिया हो। कैसे के तो हंसे कहीं ये माई अपनी दार दिया हो, दार दिया हो। विपत्ति में बानी साय हो बुमाई, विपत्ति में बानी साय हो बुमाई। कि तोहरो पुकार करेला, कि तोहरो पुकार करेला। माई हो मंदिर में तोहार कैसे सेवक अरदास करेला। माई हो मंदिर में तोहार कैसे सेवक अरदास करेला। वाल्मीकि जी कहत बानी 10 नावा जोड़ी के विवेक जी आइल बाने घर द्वारी छोड़ी के। सुनिलाए माई तू हो गुसाई, सुनिलाए माई तू हो गुसाई। कि तोहरो पुकार करेला, कि तोहरो पुकार करेला। माई हो मंदिर में तोहर कैसे सेवक अरदास करेला। माई हो मंदिर में तोहर कैसे सेवक अरदास करेला। रिकॉर्डिंग स्टूडियो